जय हिंद एवरीवन, स्किल्स डिफेंस इंस्टीट्यूट पे आपका अभी से welcome है। आज के सेशन में कोटा निबंध के अंतर्गत बोंडी पर्व, जिसे कि टुसु पर्व के नाम से भी जाना जाता है, उस पर्व को देखने वाले हैं। सो चलिए सेशन को स्टार्ट करते हैं। टुसु पर्व खुशी के पर्व हके। ई पर्व क्षेत्र के हिसाब से भिन्न भिन्न क्षेत्रीय मान्यता है। मकर संक्रांति 14 जनवरी के समय सिंहभूम, पुरुलिया, पुरान मानभूम, पंचपरगना, पश्चिम बंगाल के क्षेत्र are Orissa के कुछ खास खास क्षेत्र अपन लोक परंपरा के मुताबिक हियाँ के आदिवासी और सदान खास करके कुर्मी समुदाय के लोग बड़ी धूमधाम से टुसु पर्व मनवोतिन। बोंडी पर्व जेकरा टुसु पर्व के नाम से भी जानो हिये और एकरे मकर संक्रांति के रूप में 14 जनवरी के मनवल जा है। और ई दिन सब जगह जैसे हम इन बात करो ये भिन्न भिन्न जगह पंचपरगना, पश्चिम बंगाल, उड़ीसा, सिंहभूम, पुरुलिया, इस जगह में आपन आपन परंपरा के मुताबिक आपन आपन तरीका से बोंडी पर्व के मनवो हत। मकर संक्रांति के दिन मेला तो लागबे करो है, टुसु पर्व भी मनवल जा है। हियाँ क्षेत्रीय भाषा मकर संक्रांति मेला के तिल संक्रांति, मकर डूब, ओंडी बोंडी, आखन जतरा और पूष पर्व मेला के नाम से जानल जा है। हियाँ जे क्षेत्रीय भाषा है ओकर रूपे मकर संक्रांति के भिन्न भिन्न नाम से भी जानल जा है, जैसे तिल संक्रांति, मकर डूम, ओंडी बोंडी, आखन जतरा, पूष पर्व, ई भिन्न भिन्न नाम से बोंडी पर्व के जानल जा है। तिल खिचड़ी, तिलवा बिसवा, पीठा अरब पर्व, बड़का पर्व, मकर नहान, हेन तेन ढेर नामों से जानल जाए। इहो सब नाम से बोंडी पर्व के जानल जा है। गोटे पूष महीना टुसु गीत गावल जा है। तो बोंडी पर्व में कौन गीत गावल जा है? बोंडी पर्व में टुसु गीत के मान्यता दियल जा है और टुसु गीत गावल जा है। जे नियर हम इन बात करो ये सोहराय पर्व में, तो सोहराय पर्व में चाचर गीत गावल जा है। करम पर्व में जावा गीत गावल जा है। वह नियर ई बोंडी पर्व में टुसु गीत गावल जा है। तो ई बोंडी पर्व कहिया मनावल जा है? तो इंग्लिश में तो हम लोग जानते हैं इसको कि 14 जनवरी को मनाया जाता है, लेकिन हिंदी महीना के अनुसार यदि हम लोग बात करें तो हिंदी महीना के अनुसार टुसु पर्व को पूष महीना में मनाया जाता है। और इससे रिलेटेड मैंने आज ही आप लोगों को वीडियो प्रोवाइड किया हूँ कि जिस प्रकार हम लोग जनवरी फरवरी इस प्रकार तो पूछते हैं महीना का नाम, तो इन्हीं इंग्लिश महीना को हिंदी में किस नाम से जाना जाता है। जैसे कि कर्मा हो गया तो कर्मा भादो एकादशी, तो हम इस प्रकार सुनते तो हमें अपने आप में कन्फ्यूज़न होता है कि भादो आखिर कहते किसको है, पूस आखिर कहते किसको है। सो इस प्रॉब्लम को सॉर्ट आउट करने के लिए मैंने आप लोगों के लिए एक वीडियो बनाया हूं और उसे आज ही अपलोड किया हूं अपने चैनल पे कि जनवरी को पूस महीना के नाम से जानते हैं, अप्रैल को चैत महीना के नाम से जानते हैं। सो इन्हीं सभी 12 मंथों को हिंदी और खोटा में किस महीना के नाम से हम लोग जानते हैं, सो उससे रिलेटेड यह वीडियो है। सो इस वीडियो को देखने के बाद आप उस वीडियो को ज़रूर देखिए, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स पे है, अन्यथा आप प्लेलिस्ट सेक्शन पे विजिट करके उस वीडियो को देख सकते हैं। गीत गावल जा है और मकर संक्रांति के बाद मेला खत्म भय जा है। मकर संक्रांति दिन खास करके सती घाट, दोमोहानी, जोईदा, सरला, सती, कांची, बूढ़ाडी, घाघरा, सतिया, रेयाड़ी, बारू, हाथू, अफुआ और बोड़ बोड़ झरना, झील व नदी के धारे मेला लागे है। तो ई मेला कहाँ लागो है? जैसे भिन्न भिन्न जगह दियल है तो ई भिन्न भिन्न जगह में ई मेला लागल जा है। कुरमाली क्षेत्र के पश्चिम बाटे पुरुलिया, झालदा, चांडिल के आसपास आज पच परगनिया क्षेत्र के भीतर माने इचाडी, तमाड़, पतराहातू, सिल्ली, अनगड्डा, मुरी, झैलदा, राहे, सोनाहातू हेन तेन ठावे बड़ी हुब और उत्साह से मनवल जा है। सोबरनाखा नदी, स्वर्ण रेखा नदी के मेला के भिनु महता है। रजरप्पा मंदिरहूँ टुसु मेला लागे है। टुसु मेलवन के आपन आपन गुण विशेष पहचान है। रजरप्पा से शुरू भेल मेला उठ के गोला, चितरपुर, रामगढ़, कुज्जू हेन तेन ठावे लागते जा है। नहान खान पान, पूजा अर्चना, मकर संक्रांति दिन परबैती श्रद्धालु लोग छोट बोड़, जुआन बूढ़ा, अमीर गरीब सभे भिनु भिनु नदी झीले घूप झोल फले नहाय कर हत are नदी धारे स्थित मंदिर में पूजा अर्चना कर हत are तिलेक डांटे। आग जोड़ के किरिन फूटे के पहले, जैसे कि सूरज उगे के पहले मकर संक्रांति दिन पहले नहाय धोए के तापले तिले तिल बाढ़ हत, ऐसा विश्वास है। जैसे कि गाँवे देहाते ई विश्वास देखल गया है कि मकर संक्रांति दिन यानी कि 14 जनवरी के झलफले उठ के सूरज किरण उगे से पहले नहाय धोए के जे तिल के डांटी है वो है, तो तिल के डांटी और तेल उल तिल के डांटी के जलाए के ओकरा डेगो हत। और विश्वास देखल गया है गाँव समाज एक बूढ़ा बुजुर्ग के द्वारा कि यदि वो तिल डेगो हत तो छुआ जल्दी बाढ़ो हत और लंबा बाढ़ो हत। यह विश्वास देख के हर साल ई मकर संक्रांति 14 जनवरी के गाँव में ये सब देखे ले मिलो है कि बिहाने झलफले नहाय धोए के तिल तेल माख के तिल डंटी के जोड़ के ओकरा डेगो हत। और ई पर्व दिन मकर संक्रांति यानी कि 14 जनवरी के जहाँ जल गर्म कुंड है, जैसे कि सूर्य कुंड जे हजारीबाग में है, तेतुलिया जल गर्म कुंड, ताता पानी जल गर्म कुंड, कावा गर्म जल कुंड, तो ई जे गर्म जल कुंड है यहाँ विशेष तौर पर बहुत भीड़ रहो है 14 जनवरी के और पूरा धूमधाम से ई त्यौहार के यह जल गर्म कुंड में पूरा धूमधाम से मनवो हत। तिल चौरा खजारी के लड्डू गुड़ आर चियार के गुडी से बनवल पुआ घाटरा पुआ बांका पीठा बड़ी खुश भर के नदी धारे खा हत। मेला देखल बादे संझियाली आपन आपन घर घुरो हत। और ई बोंडी परबे सहिया जोड़े के प्रथा है। ई दिने के एगो खासियत है जे बेटी छुआ बा बेटा छुआ आपन आपन गार्जियन के सहमति और गार्जियन के उपस्थिति में सहिया जोड़े के प्रथा है, जकरा फूल जोड़े के चाहे डहर जोड़े के कहल जा है। परिया परिया से चलल आयल ई परंपरा के उद्देश्य है जे एक परिवार और दोसर परिवार के मांझे मधुर संबंध बनल रहे, माने समान उम्र के छुअन के बीच दुइयों में दोस्ती के संबंध पक्का करके भाईचारा और बेस व्यवहार बनल रहे। जे अभी हम देखो ये गाँव देहात में कि हाँ सहिया घर कोई तरफ कोई भी पर्व त्यौहार आवो है तो हाँ सहिया घर ई रोटी ई गिर चीरा गुड़ दही पहुँचवे है, तो ई जे सहिया जोड़े के प्रथा है ई बोंडिये परबे में करल जा है। मंदिर आकारे टूसू टूसू सनखाड़ी बा हालुक लकड़ी बा बांस के फराठी में रंगीन कागज साइट के are ओकर में मेंजूर के फाँक खोइस के मंदिर के आकार तरी बनवल जाए। कौन चीज़ बनवल जाए? जे टूसू बनवल जाए ओकरा एक हालुक लकड़ी रहे बांस के लकड़ी, बांस के जब फराठी रहे न, फराठिए में रंगीन कागज साइट के ओकर में मेंजूर के पाँख जे मोर के पाँख हवे ओकरा खोइस के मंदिर के आकार तरी बनवल जा है। चार गोड़ रहे है बढ़े बाजारे बेस दाम में बेच हत, इकर में एगो छोट मूर्ति राखल जा है। कुछ में मूर्ति ना हुए है, खास करके कुर्मी जाते बेटी छुआ बड़ी खुशी से टूसू परब मनवो हत। रोज संझियाली बेटी छुआ गुली बड़ी खुशी से टूसू के पूजा कर हत और दिया बार के बैस हत और टूसू गीत गाय गाय के अपन मनौती जे अपन मन में जे भी का बोल सको थे ओकरा मन्नत मांगो हत पूरा होवे ले आराधना करो हत और उ मन्नत के पूरा होवे के लिए आराधना करो हत। ई गीते भक्ति गीत हंसी मजाक यानी कि हंसी मजाक के ओकरे उधवा गीत कहल जाए, गीत बेसी चल है। माटी के छोट मूर्ति चौरे के आटा कर गोल गोल बनाए के गोबर पर राखल जा है और एकरा माटी के बोर खाड़ा में राख के अलता से सजावल जा है। फिर दुइयो गोल मोल बनवल पिंड में 3 बेर सिंदूर, कई बार सिंदूर, 3 बार सिंदूर लगाए के धूप दिया और फूल से पूजा करल जा है। बेटी छुआ संगे घारे जनी सदस्य गुलियो संग दे हथिन। टूसू गीत चले है तो चलते रहे है। झारखंडे गांव गांव के बेटी छुअन बेसब्री से टूसू परब के इंतजार करो हत, बेसब्री से टूसू परब के इंतजार करो हत। टूसू गीत झूमेर हेन तेन के सिलसिला चलते रहे। धाने के फसल काटल बादे किसान आर्थिक रूप से संपन्न हो जाहत और ऐसने समय टूसू परब मनवल जाए। टूसू परब कहिया मनवल जाए? 14 जनवरी के पूस महीना में, जनवरी के पूस महीना के नाम से जानल जाए हिंदी में। टुसु परबे नौतन नौतन लुगा झोला are गहना गुरिया के बेस बिक्री होवे है। चौरेक पीठी पकवान अइरसा रोटी खजारी हित कुटुम के संगे चलते रहे। बेटी छुआ गुली टुसुक लय के दलेक दल नाचते गईते नदी धारे जुट जा हथ। जे तरी करम डहर के बोहावे जात ने पढ़ा करे करम डहर के गली गली नाचले वह तरी टुसु के भी गली गली लय के नाचते गाजते नदी धार जा हथ। तेजी से बालुए नाचते देखते जोर जोर से गीत गाओ हथ और किरिन फूटे पहले पूजा अर्चना कर के विसर्जन कर हथिन। विसर्जन के बाद एक दोसर पर पानी छीट हथिन। ई बेरा ढोल मांदर नगाड़ा संग झालर सहनाय टूला केंद्रा आरो आरो बाजा गाजा मुख्य रूप से बजवल जा है। तो एकरो वह तरी बोहावो थिन जे तरी करम डहर के बोहावो थिन, लेकिन करम डहर के साइंस के बोहावो थिन यानी कि दोपहर बेरा में। लेकिन ई टुसु परब के है किरिन फूटे से पहले यानी कि बिहाने किरिन सूरज उगे से पहले एकरा बोहावो थिन। संक्रांतिक दिन सूरज उगे पहले टुसु के विसर्जन करे विधान है। कखन विधान है टुसु परब के विसर्जन? तो मकर संक्रांति दिन सूरज के जे पहला किरण है ओकर उगे के पहले से। जे तरी हमें छठ पूजा कैसे करल जाए कि सूरज के पहला किरण के ही अर्घ दियल जाए, वही रकम सूरज के पहला किरण से पहले एकरा विसर्जन करे के प्रथा है टुसु के। मकर संक्रांति के पहले रात के जागरण होवे है। कहूँ कहूँ जैसे एकरा जागरण भी करबो हथिन। 8 प्रकार के अनाज भूंजल जाए। कई प्रकार के? 8 प्रकार के। और टुसु पर चढ़ावल जा है, पकवाने चढ़वल जा है। विसर्जन के बाद मेला लागे है, ढेर रकम गीत गावल चले है गीत गान। भिनु भिनु टुसु कथा टुसु परब से जुड़ल भिनु भिनु लोक कथा भिनु भिनु क्षेत्र पावल जा है। एगो कथा के मुताबिक टुसु के गणेश के बेटी के रूप मान्यता देल गेल है। ये जो हाईलाइट किए हुए हैं या फिर ये जो निबंध में जो भी कुछ हाईलाइट किए हुए हैं यहीं से प्रश्न पूछे जाने वाले हैं। सो विशेष तौर पर आप लोगों को ये जो हाईलाइट किए हुए हैं इनको आपको अपने नोट्स में ज़रूर नोट करते हुए चलना है। तो टुसु के ककर बेटी के मान्यता देल गेल है? तो टुसु के गणेश के बेटी के मान्यता देल गेल है। दोसर कथा टुसुक नामे एगो जनी अपन मारल मोरल पति के संग जैर पोड़ मोरो है। एगो आन कथाक एगो राजाक बेटी टुसु रहली जे मर जा है और राजा शोक में डूब जा है। राजाक ई हालत देख के राजाक एगो संगी ओकर बेटी के मूर्ति बनाए के राजा के भेंट दे है। ये सब भिन्न भिन्न कथा में भिन्न भिन्न तरीका से टुसु को संबोधित किया गया है। तो राजा बड़ी खुश भय जा है। तब से टुसु परब बड़ी धूमधाम से मनवल जा है। टुसु परब सौभाग्य प्रदान करे वाला परब मानल जा है। सौभाग्य टुसु के विदाई के दोसर दिन किसान सब हार बैल लय के खेत जोत हत। पुरना प्रथा के मुताबिक खेत के 3 बेर हार जोते रिवाज है। तो पुरना प्रथा के मुताबिक खेत के कितना बार जोते के प्रथा है? तो खेत के 3 बार हार जोते के रिवाज है, रीति रिवाज है। कुरमाली खोटा नागपुरी are 5 बरकनिया संगे संग बांग्ला भाषुआवे टुसु गीत गावल जा है। कुरमाली खोटा नागपुरी are 5 परगनिया संगे संगे बांग्ला भाषा में भी टुसु परब के गीत गावल जा है। कुरमाली में एक टुसु गीत भी दिया गया है। पुष पोरबे किन दे साड़ी आमी जाबो नहीं बापेर बाड़ी। क्या चीज? पुष पोरबे किन दे साड़ी आमी जाबो नहीं बापेर बाड़ी। और एगो है जो कि वह खोटा में भी टुसु गीत लिखा गया है। टुसु टुसु घोखली टुसु नहीं आलय गोटे पुष परबे रहले तो बापर घरे।